धान तो बड़ा बढ़िया होला बाजी। धान तो बढ़िया होले ही हो, देखिए रही है। तो कौची सोचा हूँ यार? सोची थी अब कटती ही कैसे, बन तो गेले है धान, हो तो गेले है। हाँ। काटे के सोची थी भैया, हार्वेस्टर वाला बड़ी रुपया ले है आ मजदूर मिल ना रहा ले। अच्छे, तो तू अपना काहे टेंशन लेवा? हम्म। कहिया काम है वो? तू काट देमी? ला, तू हमरा हल्का में लेवा भैया। वाह, तो ठीक है, दूगो हंसुआ लगा दे दे आओ। हंसुआ दो चार लगा दिन बाद देबा? लग जी है। हंसुआ लग देबा? हाँ, हंसुआ से कौची से काटमी, उंगली से? तोरा काट के देखेबो ना तब तू सबासी ऐसे ना ठोकबा, कंधा पे बैठा लेबा हमरा। ना बा, बड़ी भारी है, कंधा पे कैसे बैठा लेबू? थोड़ा मजाक लगते हो। हाँ तो मजाक ना लगी तो सही बताओ ना, तू काटमी कैसे? हम काटबी ना, हम तोरा एगो चीज देखेबो हम। चल दिखाओ। एगो ब्रह्मास्त्र लेके अइली हो। दिखाओ दिखाओ, जल्दी दिखाओ, तो देर कुछ कैले हैं। तो जरा सुन, सबर करा। सबर ना हो रहा है, जल्दी दिखाओ। तो एक बार कंधा पे हम टांग के ले चला। आ जाओ आ जाओ आ जाओ। एक बार कंधा पे। आ जाओ आ जाओ। हर हर महादेव, हर हर महादेव। ये देखा। गप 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 कटले मर्दे। तोरा कहलियो ना कि चला एगो ब्रह्मास्त्र से भेंट एकदम करावल। ब्रह्मास्त्र देख रही है, फथार लगैले है, एकदम गड़गड़ैले है। तो तब इतना देर बैठ करके अगर 4 गो 5 गो मिल करके अगर हंसुआ से काटते रहता तो बिहान हो बिगहा जाता। के बिगहा निपटा देती मर्दे। तब ई खड़े खड़े कुछो ना मेहनत है जरी को ना। ई तो ऐसा लगी थे ना कि जैसे लिखल ना रहा है लैपटॉप में। हाँ। अब बैक स्पेस बटन दबैले जाहू मिटल चलल जा रहा है। बस वही है ये हो। वही लग रहा है। बढ़िया हो, ये तो ले लड़की कंधा पे टांग लड़की जरी लगबो करे मशीन ज्ञान नहीं है। बंदूक ऐसा लगे ना। लेकर कैसा होना जय जवान जय किसान। हाँ, और एकरा बहुत अच्छा ऑपरेटिंग हो, बहुत हाँ। आसानी से चला हो। हाँ। जैसे कि ई वाला बटमा जो है ना, हाँ। एकरा ऐसे दबा करके हाँ। और एकरा ऐसे ऐसे करमाऊ ना, हाँ। तो एक्सेलेरेटर बढ़तो एकरा। अच्छा, अथिया के बढ़ा सके स्पीडवा। हाँ, है ना? जैसे कि देखो, जैसे खींच के देखा एकरा। हाँ, देख। हाँ। एने से चालू होवे, ऐसे खींचला से हाँ, जनरेटर हाँ, नियन। हाँ। ना चलाओ, चल गयो। हाँ, देख लो। हाँ। अब देखा, अब ई वाला जो है ना, हाँ। ई वाला बटमा दबाइले रहिए, ठीक ना? अच्छा। अब ई बटमा दबा करके, अब नीचे वाला जो हवा, नीचे वाला, ई वाला, ई वाला। नीचे वाला, नीचे वाला, नीचे वाला। हाँ, ई वाला, ई वाला। ई वाला। एकरा दबा करके, अब फिर एक ऐसी लगाऊं ना। अरे, रेस ले ले। हाँ। बस अब हल्ला हो रहा, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। हाँ। बड़ी हल्ला हो रहा, हल्ला करा। समझ लो। एकदम रेस ले ले यार, दबाई से रेस ले ले। बहुत आसान से ऑपरेट होबा है। हाँ, तब बहुत आसान है। अरे तो पगलवा भी कल काट लेंगे, हरियरे है जे। अरे अभी तो तोरा डेमो ना देखो नहीं हो भैया। हाँ। अच्छा। तब देखो कैसे गप गप कटाई, हरियर के घसो काट देबो हम। बाकी पकतवा तो हम तोरा काट के दिखा देबो सौ से ठीक है, सबसे खेत तू है, तू ही काटी है हमारे। हाँ, तो तू जरूर छोड़ नहीं दे, है। अब छोड़ दे, हरियर का काट लेंगे, छोड़ दे। अच्छा ठीक हो, अभी ना काटो तो हम ठीक हो रख रही हो अभी। लेकिन एक बात बताही। हाँ। ई मजदूर उजदूर ले है करीब एक आध बीघा काटा है तो 200-300 रुपया ले है। हाँ। आ एकरा से कितना काटते बे? ई तू मान चला 1 लीटर पेट्रोल में ना कम से कम तू 1 बीघा से ऊपरे काट सकला। 1 बीघा से ऊपरे? आराम से काट देबा, कम से कम बताते ही हो। मतलब 111 रुपया के खर्चा है। हाँ, 111 रुपया खर्चा है। वो सरकार बढ़ा दिल के पेट्रोल का दाम जैसे ना, तो हाँ। सस्ता में भी हो सका है। आराम से इजीली हो जाएगा। एक बार बढ़िया है। तेल डलवाइएगा ना इसमें 1 हाँ, लीटर, हाँ। तो कम से कम आपको 1 घंटा चलेगा। 1 घंटा? हाँ, 1 घंटा चलेगा। 1 घंटा? 1 घंटा में तू कितना रेट दे बाइक में? तो आओ कि कुछ कर रहा है वो, एकदम फास्ट क्लास तुरंत तब। छेप दे, बढ़ाइले चल जाएंगे घर। और सबसे बड़का एकर जाना खासियत कौची ओई मशीनवा के? कौची? ई देखा, जैसे कि ई हवा ना, ई घिरनिया। हाँ, ई वाला। हाँ, तो ई घिरनिया जैसे जैसे नचतवा ना, तो ई तो हाँ। काटले चल जाए है। हाँ। और एकरा में एगो रहा है घास काटे वाला। अच्छा, दोनों दन रस्सी नियन रहे जे खा। रस्सी नियन रहे जे। यूट्यूबा पर देखलियो हाल। हाँ। घर घर घसिया काट देता। हाँ, तब आओ का सड़क साड़ काटा है। जैसे कि मान लो तू अपन फार्म हाउस बनेला है। हाँ। फार्म हाउस बड़का बड़का घर वाला बनावे ना हाँ, है। बनेबे करे। तो वहाँ घसिया के छटाई करता है। अच्छा, तो एहू हो सके ना भाई, फार्म हाउस एहू कहे कहे के, के मतलब हम फार्म खोल ले, गाय भैंस रख ले ही। हाँ। ओकरा खिलाना है हमरा। हाँ, तो कुट्टी फर्स्ट उट्टी। अब हम रोज घास गढ़े जाऊं ना हंसुआ से। ना, उतना कहाँ से ई ले लूं तुरंत घर घर आके घास बस। गाड़ दूं। हाँ। हैं, तुरंत घास छिला जाएगा और सब। सबसे बड़का चीज का हो, जैसे थ्रेसर मशीन से तोहनी जितना धान कटवावा है नु, हाँ। तो ओकरा में का हुआ, भूसा ना निकल पावा हो। ना कहाँ भूसा कहाँ? ना कुट्टी रहता हो। थ्रेसर मशीन ना बोला है और तो भुला कोची रही है। कोची बोल रहा है? हार्वेस्टर मशीन है। हार्वेस्टर। हाँ। हार्वेस्टर, तू हाँ। तो, तू तो पोरा हो गेला। हाँ, पोरा पोरा हो जाओ, छितराइल ऐसी पोरा हो बस गेलो। ओकर लास्ट में ओकर जलावे काम आ जाओ। हाँ तो ई बढ़िया, एकरा कुट्टी बना दे, गाय खैती भैंस खैती, बस ये है कि एकदम नीचे से एकदम तह से काट दे, तह से काट दे। ओकर बाद तोरा इतना नेवारी अरे बसतो, कौची करे कुट्टी ना बसतो। कि हार्वेस्टरवा के बाद दिक्कत भी होबा है, सब आग लगा दे खेतवा में, खेत में आग ना लगाना चाहिए, लगाना कारण चाहिए। ओकर कुछ होबा है हाँ। कि तरह तरह के माइक्रो ऑर्गेनिज्म होता है खेत के मिट्टी में, हाँ। वो सब उसको उर्वरक बनाता है। तब? आग लगा दिया तो सब सब मर मर जाता गया, है। सही सब बात मर है। गया, तुम्हारा जमीन बंजर हो जाएगा, इससे बालू बच जाएगा मिट्टी के जगह। वही कारण हो कि तो आजकल नहीं, हाँ खेत नहीं जलाइए, हाँ। ये सब मशीन ये सब खरीद लीजिए जी, बड़ी महंगा मिला है जी, 13-14 हजार के मिल तो 15 हजार के, 13-15 हजार के है, 13 हजार में मिला है 2 स्ट्रोक के। अच्छा। और 17-18 हजार के मिला है 4 स्ट्रोक के। हाँ तो ठीक है, तो ज्यादा महंगा कहाँ है ना, तो ज्यादा महंगा नहीं। अब एकरा तू एक बार ले काम भी करके- तो कितना दे रहे है, तब एक बार तू ले ला, मान ला कि तोरा 5 साल चल गया मशीन, हाँ। 3 साल मान के चलू ना जी, हाँ जी, तू एकरे से हमार- गेहूं काटबा, कुट्टी कितना बचती हो, गाय के खिलावे ला हमरा खरीदे नहीं ना पड़ते। अब आटी है जो नेवारी कैसे बिका है, अतः 1000 रुपये कैसे बिका है, 1000 रुपये, तो उतना तो अब एकरा से काट लेला तो तू बेच भी सका है, गाय के खिला भी सका है, हाँ। हैं? तब टू इन वन हो गेलो। और एकरा ऊपर केकरा ऊपर डिपेंडेंट ना रहे के होबा। हाँ ई ले कि तू बैठल है कि जाने तो मजूर है तो तब काटतो काटतो ना तो गाड़ी है तो हार्वेस्टर, तो हार्वेस्टर के भी 1100 रुपया से ऊपर ही ले है पर बीघा ऊपरे काटे के। लेवा है, हाँ जी। घंटा के हिसाब से लेला है हाँ। कभी कभी तो। आ तू खरीद लेला तो तू अपन 111 रुपया में 1 बीघा से ऊपर काट लेला। बचा ऊपर से तू फिट भी हो जाबा काटते काटते। हाँ थोड़ा सा शरीर भी सही रहती। देखो आजकल जब ज्यादा बीमारी ना बैठल रहे से हो रहे। हाँ हैं? हमने लिफ्ट बीच में का- लिफ्ट में चढ़े उतरे वाला ज्यादा बीमार पड़ा हथिन। बस। मेहनत करना जरूरी है। हाँ तो तोहनी कौची देखते हा, ऑर्डर करे महाराज जल्दी से, डिस्क्रिप्शन में दे दे यो कहाँ से तोरा मंगाना हो, फोन तुरंत नंबर ऑर्डर करा। वीडियो के लिंक में डाल देबो, ठीक ना। हाँ देख ले, इसे देखो देखाई के बीघा धान है, अभी इतना बीघा धान हो सबसे काट देबो यही मशीन से हम। सब आसानी से तो हनियो लगैले होबा, धान बुन लगैले होबा, सबके पके वाला हो तो समय अब ज्यादा ना हो, ऑर्डर कर ला, घासो काट ला, कुटियो काट ला, सब काट ला एकरे से है ना अपन हो। खेतो बचा ला बढ़िया से, खाद जाले के जरूरत ना पड़ता तो हाँ भाई जलावे के जरूरी ना पड़ता। तब ना जाकर के होता है। जय मगर, जय बिहार, जय जय हिंद। हिंद।